माँ, तावली आओ। के हो गया? लो, ये कपड़े थारा बेटा के, एक धोती मेरी नीचे नै धो दियो, मन्नै बहुत लेट होण लाग रहा है। तो लत्ते तो धो जा अपने, नहावै जब पाणी में तै काढ दे बारणे, इमा सारे दिन यो काम करी जाएंगी। ये तो माँ बेटा के धोण लाग रही, तो मेरी एक धोती धो दे तो कोई बड़ी बात कोनी माँ, धोती धो दी है। सांझ नै आंती आणा जलेबी ल्याऊंगी थारे खातर। ए, मन्नै जलेबियां की जरूरत कोन्या, कोन्या होंदा मेरे पै काम, ठीक है? आज, आज कर दे माँ, बहुत लेट हो रहा है, ध्यान रखिए। सुन। रोटियां कानी ध्यान दे लिए। ए, बात तो सुन, यो के मतलब होया? बता, सारे दिन मैं काम का लागी रहूं, थारा के अचार घालूंगी बाण में? ले हर कोई सी हो कि मैं हो काम दे के चली जा है। सब जुल्म कर दिया, बता। लत्ते धुलते ना मेरे पै, झाड़ू लिकड़ती ना मेरे पै, इसे इसे काम बता के जाएंगी जो मेरे पै होंते कोन्या। तड़के का काम निमट नहीं। माँ। हाँ। माँ, बस दो कमरे में झाड़ू रह रही है, ये लगा दिए, मैं लेट होने लाग रही हूँ माँ। दो ही कमरे में, मैं जाऊँ। माड़ी टाइम तै उठ लिया करो जब तुम। माँ, लेट हो रही हूँ पहले बस। ये कोई बात हुआ है? अपना बखत तै उठ के करके जाया करो, नौकरी पे जाओ तो। एक बाल्टी देगी लत्ते की, एक झाड़ू दे देगी, ये तीसरी रह रही है के? अक जा ली। मेरा तो सारा दिन घोळ दिया। न्यू सोचूं थी आज पीसणा करूंगी। माँ, अर्जुन ने आज तो कम ए रोटी बनाई और तीन रोटी बच रही थी, वे मैंने पैक कर ली। न्यू करियो, थम बना के खा लियो अपनी। अच्छा बेटी। मैं जाऊँ। जो थोड़ी रहती हो तो तेरे ऑफिस में पहुंचा आऊं पो के रोटी। ना ना माँ, तीन रोटी बहुत है, मैं जाऊँ फिर, ना तो मन्नै वार हो जाएगी। हाँ हाँ, पहुंच, तेरी बस लिकड़ जाएगी। ए क्यों तुमने कति जमा खो रखी सै। ले, टिक्कड़ भी कोन्या मन्नै तो, वह भी पो के खाणे पड़ेंगे। इब कने कदे ब्याहूंगी ना छोरे नै चौथे नै। भाई रे कति अनपढ़ ठेठ, अर जमा काम करण आली बहू ल्याऊंगी जो सेवा पाणी मेरी करे। बता ए, टांड कोड बहू, तड़के 5 बजे भी उठ के सारी समेटे ना काम नै, जब भी सारा काम उठे तो हाथ कोन्या, उठेंगी बाथरूम में बड़ जाए नहाण ताईं, फिर अपना बांध बांध टिक्कड़ अर चाल पड़े हैं। सासू अपना बेशक सारा दिन दुखी होई रहो। और वो कड़ेलड़ तो आया है ना एक, उसके देखियो के प्रवचन सुनूंगी। ना हेमलता, बेरा ना किस्मत क्यां तै लिखवा के आई थी। इब पहला यो करूं कि यो करूं। राम राम ताऊ जी। अरे राम राम, राम राम तो चोखी। हाँ। अरे एक बात बता, किमे काम धंधा करेगा कि न्यूए गाल नेपदा हांडी जागा? ताऊ इब के करूं, कोशिश तो करूं ही हूँ, फार्म भर राखे हैं, लाग जावांगे। अरे कितने दिन हो गए बात सुणदी आणी, कोशिश करूं, फार्म भर राखे सैं। अरे अरे नीत खराब है, बहू की कमाई खाण की बाण पड़ रही है तन्नै। ताऊ बहू की के कमाई हो है, तू तो पीछे ही पड़ गया, इज्जत तै तो के बोल पड़या। अरे इज्जत की बात कोनी, मैं तो तेरा भला की कहूँ सूं। अरे लुगाई की कमाई खागा, लोग के कहेंगे, अक लुगाई कमाई खा सै, अर तेरी नीत हराम आ रही सै, पड़्या पड़्या खाई जा सै। क्यां नौकरी लागणा है तन्नै, क्यां काम करणा है? तो मिलती तो कोनी किते ताऊ, मिल जा तो मैं घर नै ठा ली क्यों पड़्या रहूंगा, बता तू भी इसकी बात है। न्यू कहा करें, कोशिश करण आले की हार कोनी होया करे सै, कोशिश ए कोनी करता, मिले ही के। घर नै बैठे नै तो कोई आके न्यू कोनी कहे, अक नौकरी लाग जा, हांडे फिरेगा, किते जागा, सरकारी नहीं तो प्राइवेट कर, पर क्यां नै करणी है भाई तमने? अरे तो फ्री का महीना आले दिन रुपये आ जा सैं, ऐश तै खाओ सो और मौज उड़ाओ सो। तन्ने लागा ताऊ फ्री के आ जा हैं। और फ्री के आओ सैं, वा कमाओ सै, और थारा घर खाओ सै बैठा बैठा। ठीक सै भाई, मेरे तै क्या हट सै। एक बात बताऊं के, सच्ची कह दे ना, तन्नै आंख में आंगली मार दी। अरे तेरी भलाई कहूँ सूं, तड़कै कमावा तेरा डिठोरा रहेगा, ना कमाओगा ना तो बहू का दबुआ रहेगा, बोलण भी कोन देगी वा। जावांगे, भर राखे सैं फार्म, देखे नाम आओगा, पुलिस में लागूंगा। हो हो, लागेगा तू पुलिस में, मिलिट्री में, मन्नै तो ढंग लागदा कोनी लागेगा, क्यों हाथ पां तो हलाओ कोनी, हाँ, न्यू क्या लागेगा? बालक जो सै ना लागणिये, मेहनत करो दिन रात, 24 घंटा में 18 घंटे पढ़े सैं। ये मेला छोरा देख ले, नेवी में लाग गया, 3 साल हो गए, हैं? छोरा दिन रात पढ़्या, 12वीं करी, और मैं अकेडमी में जाऊंगा बाबू। मखा जा बेटा, खर्चा लगाया लाख रुपये और झप दे लाग गया, 98% नंबर थे। ताने 12वीं में। तू तो, तेरे तो इज्जत तै बोल पड़्या तो तू सर पे चढ़ गया। ताने की बात कोनी होंदी, मैं तो न्यू सोचूं सूं अक तू कामयाब हो जा। अरे लुगाई की कोन सुणनी पड़ेगी ना, सारी उम्र है ना लुगाई का गुलाम रहेगा। मेरे तै क्या आंट सै, करी जाओ, बोलण कोनी देगी तने। क्यों, वा कमाओ सै? काम कर ले ताऊ अपना, मैं लागूंगा ना, अपना दम पर लागूंगा, तेरी मन्ने किमे जरूरत कोनी, कर सोच रहा। जरूरत तो के कोनी, म्हारा कुणबा में बड़ा सै, जिद कहूँ सूं, हाँ, लोग मन्ने कह सै, अरे शर्म कोनी आवे, ताऊ नू कोनी कह, हाँ, ताऊ करूंगा काम, मर्रा बड़ा झुंझल न्यारी आओ सै, है कि किस्सा भला करके देख ले, कोई भला कोनी मानना है। हारगी मैं तो कत्ती जम्मा, भतेरा धंधा पीट लिया। अपने पै ना होता, मैं तो आज हाथ जोड़ लूंगी। ए बेबे, थारा काम तमने मुबारक हो। टूट गए गोड्डे मेरे तो। माँ, ओहो, कुकर दुखी हो रही सै? इब तो तीन तीन बहू नौकरी आली आ रही सै, के बात? लेटी रह, ले, मैं तेरे पाँ दाब दूँ, मन्ने बेरा सै तू अरे थक किते ना तम पाँ दाबो, पाँ तोड़ोगे तम मेरे। अरे, एक तीन तीन बहू नौकरी आली आ रही है ना बेटा, मन्ने कोनी चाहिए। चाहिए कोनी, चौथी और नौकरी आली देखांगे, ठीक माँ? अरे मेरे बेटा, जी लेण दो रे मन्ने। के बात है माँ? सारी जिंदगी यो धंधा मैं पिटूंगी के, न्यू बता दे तू मन्ने एक बार। धंधा तो ही नौकरानी रख ली। हैं? नौकरानी रख ली। अरे नौकरानी रखेंगे, चार चार बहू होते हुए रोटी सासू पोवे, लत्ते सासू धोवे, हैं? अरे झाड़ू पोछा मैं करूँ रे, उनका क्या चाल घालोगे तम, न्यू बता दो। तेरा दिमाग दुमुक चल गया के? बहू तीन है, चौथी अरे आओगी। ओहो। ठीक सै, आवेगी ना तो अपने पसंद की ल्याऊंगी, खूब दगड़ दगड़ काम करण आली। माँ, एक बात बताऊं, मन्ने तो तेरे हाथ की रोटी आच्छी लागे, न्यू पेट सा भर जा सै, तै बना लिया कर रोटी राटी तो। न्यू कह दे, अक माँ आण तै पहले तन्ने सुझाऊं हूँ, अक मेरी बहू रोटी नहीं पोवेगी, रोटी तन्ने ही बनानी है। ए बेटा, मैं भी अपना घर चली जाऊंगी, तैले बस बता दे। यो तेरा है ना घर सै, कदे तन्ने कहा मेरा घर, मेरी बहू, मैं नौकरी आली टोहूंगी। इब के बात हुई माँ, तावली किमे पाक सी पाट गई तेरी तो। ठीक है, बड्डी लुगाई का थोड़ा रहम दया होनी चाहिए मन में। अगले भैया सारा दिन बेचारी लसड़ लसड़ करके, अरे टांगा तो मेरे तै चाल्या जानता ना, हैं? और फिर भी वो बड़ी भी दया ना दिखाती, न्यू होया करे। तन्ने कही रे, बड्डी लुगाई का रहम दया करे, तेरे रही रहम दया, तू सारा काम करण लाग रही, और सारी जणी कमाण तो लाग रही। तीनों की तीनों भाभी इसी जा सिंगर के सुबेरे बढ़िया, और सांझ नै आओ है बनी ठणी, बता। वो थोड़ा खंडान तो बढ़िया ही, सिंगार सिंगार आड़े बिठा लिया करो। ठीक है, किमे कर तो देंगी कम तै कम घर का काम। करते कोनी, रुपये 1.5 लाख पड़ा गदड़ देनी है महीना आले दिन। बता। महीने आले दिन। भाई, अपने तो कति पोरस थक गए। आपां नै तो कोई दिक्कत नहीं, ना मन्ने पैसा चाहिए, ना मन्ने भाई, मेरे पे काम नहीं बनता रे, मैं सच्ची बताऊं बात। छोड़ इन बातां तै, मन्ने नाश्ता तो दिया कर, और वो कर दे, रोटी घाल दे मेरी, मैं भी ड्यूटी पे लिकड़ूं, ठीक है? वो टिप्पण में जूड़ राखी है, ठा ले जाइए। माँ, जूड़न नै के भैंस बांध राखी तन्ने वा? भैंस राखी। मेरा तो भैंसा तै ही भूंडा काम कर दिया। काम मन्ने करना पड़ रहा है भाई। अपना हिसाब किताब संभाल लो घर का, अपने तो बस के नहीं, हम ठा दिया हाथ, सीधी बात सै। चिंता ना करे माँ, तेरी खातर इसी बहू ल्यावांगे, तेरी सेवा करेगी बढ़िया आली। बस इसी ए चाहिए है मन्ने, बतेरी बहुआं की सेवा कर ली, अपने बस का कोन्या है किमे भी। अच्छा, तो मैं जाऊं, तेरे पाए दाबी जाऊं? भाई, चैन तो इसा हुआ संदीप, जणु तू लग गया रह, मैं सो जा। माँ, तो ना रात नै भी न्यू ही लागी रह सै कि भाई दाब दे और दाब दे, अर दबवा दी, दबवा दी, सोए जा, न्यू कोनी कि ले बेटा सो जा। अरे के सो जा, सारा दिन काम कर कर के हार जाऊं बेटा, पड़ते ही नींद आवे है, के करूं मैं, अपनी इसी तीसी कराऊं के? अरे ओड उम्र में तो है ना, लुगाई न्यू बारणे आगे बैठी रहे, अपने पोता पोतियां नै लेकर नै, काम का सट भी ना करती। बारणे आली है ना, चुगली कर दी हांडै, मेरी माँ चुगली कोनी करे, हमने तो गर्व सै इस बात का। हाँ, चढ़ा ले डंडाण पे। अरे, ठीक है। चढ़ा राखी सै, इब स्याणी ना बणा, अपना कॉमी फिल्म वाली गोली ले अर काम कै लाग जा, मैं जा सूं ड्यूटी पे। अरे टिप्पण में धरी सै रोटी। ठीक सै। भाई उठना ही पड़ेगा, के करूँ, पड़े पड़े गुजारा तो ना हो, तो वो तो के इब आ जाएंगी। आज तो कोई भी कोनी आया, कितनी देर होगी मन्ने बैठी नै, धूप और लागण लाग गई ऊपर तो। आज तो लेट हो गया ना। कितना काम हो रहा है। ए जीजी भी आड़े बैठी है। के बात, कोई साधन ना मिल्या के इब लग? कोई कोनी आया ये। ना तो कोई डाटता, ना घर आला कोई आया अपने तो लेण खातर। और आज तो लेट भी घणे हो गए, बरड़ाती होगी बूढ़ी। बेरा ना बेबे, मन्ने तो बहुत देर होगी थारा जेठ की बाट देखते देखते, इब ती कोनी आया ना, रोज टाइम पै आ लिया करे। आ गए, आ गए। अरे, आ गए। ये आ गए। इतनी वार करया करे के कोई? के बात होगी? बात के हुई थी, 1.5 घंटा हो गया हमने खड़्या नै, कड़ै रह गए थे, न्यू तो देख लिया करो, बाट देखती पावेंगी। स्याणी, तन्ने बेरा तो सै नै, ये ऑफिस में काम भी इतना हो जा सै, फिर ऊपर तेल घलवा के ले आऊँ गाड़ी में। बैठ लो तावली, क्यों गर्मी में लाग रहे सो? बैठ लो एक बार। रुक जाओ। खोल दोगे? हाँ, ले। कोनी ध्यान रहा लॉक खोलना। ये वो ऑफिस में खराब माटी हुई रहा है। अरे छाया में खड़े हो जाओ, थाने बेरा था, वहाँ आऊँ तो गाय लेने का तो थमने। गर्मी घणी हो रही है। बहुत गर्मी हो रही, जिदे तो मैं तेरा जेठ ने कहूँ हूँ, लेट और कर दिए। लेट के कर दिए, होए जा लेट तो, रोज का काम हो रहा है। हाँ, जब थक जावां कती। मेरे दांत तो नहीं हो जा, बस सो जाओ पड़ के। सो जा तो बेबे तू, काम तो वह बात माँ कर लेगी। क्यों? लो बेटी, चा पी लो। हे माँ। ले ले। खेता, भला हो माँ तेरा। न्यू करियो, पानी ताता कर रख्या सै, लत्ते बदल लियो, नहा लियो, अर इन लत्ते काढ़ काढ़ के बाथरूम में गेर दियो। ए बे चा पी ले माँ, नू ना तेरे पर की सासू मिल जाए तो वारे न्यारे हो जाए, क्यों? घणी चीनी गेर दी माँ चा में तने। शर्म नहीं आती तमने? तम के नौकरी करो हो? अरे बूढ़ी लुगाई के तमने हाड़ तोड़ के धर दिए, हैं? कोई एक दिन का काम कोन्या यो, अक आज आज कर दिया और तड़का ना होगा। ठीक है, बात सुन लो कान खोल के, अपना काम अपना आप करके जाया करो, मन्ने आग नहीं लगाई है, ले बस बता दी है। ले बोल जीजी, माँ नै आज लग नू ए ना बेरा हम काम के करां। माँ, मैं तो कंप्यूटर सिखा रूँ, जीजी बालकां ने पढ़ावे। अर या तो बैंक में लाग रही माँ, तने बेरा है। और वो 6 महीना आवे माँ, इब तू नू देख ना, रही बात काम की, कमा के भी तो हमें ल्यावां हाँ। जिद माँ बेटे कमा के ल्यावे तो माँ भाज भाज के दूध गरम करके देवे, कदे लाडू बनावे गूंद के, कदे किमे। और एक तू है माँ, क्यों दाता गेरे है? वो बेटे आती है ना, वो बहू न्यू ल्याई जा है, अक उन बेटियां की भी सेवा करें और उन बूढ़े आदमियां की भी सेवा करें जो इस घर में बसे सैं। तो माँ, अगर बहू कमावणी आ जाए तो फिर बेटा के बरोबर है। ना कमाओगी तो भूखी मर जाओगी के? हैं? भूखी ना मरे माँ, शौक तो मर जाएंगे, शौक कौन पूरे करेगा? तो बेबे अपने दम पे शौक पूरे कर, मन्ने क्यों गंजी करण लाग रही है तू? शौक दम पे तो पूरे करां माँ, थारी कमाई थोड़ी ना लेवां। हाँ तो कमाई ना लेती, हाड गोडे तो तोड़ के धर दिए। माँ, तेरा पैर में तो दिक्कत ब्याह ते पहले की थी, उससे पहले भी तो काम करया करती। अरे काम ना होता तो बता दे, हम तो एक काम हाँ, तो बता दी, कोन्या होता। काम वाली रख लेंगे हम एक। लेके दिखा तू काम वाली, अपने घर ते अपनी माँ ने बुला लेना है। ले माँ। कर जाएगी। ना, या तो वाए बात होगी, ना खाऊं, ना खाण दूं, ना काम करे, ना किसे ने घर ना लगाण दे नौकरानी। बोल, मारी मर आ गई इसमें। दुनिया की बहू नौकरी करे है, थारी की तरिया ना है। अब उनकी सासू काम करे है, वो नौकरानी रखे है। तो माँ, म्हारा काम भी देख ले, हम के करां हाँ। के करे है तू? तू तड़के पहले देगी झाड़ू हाथ में, अगले दो कमरे में तेरे ये काढ़ लिए। क्यों? तेरी माँ रांड ने ये लक्षण दे रखे हैं। देख माँ, बात सुन, मेरी माँ तै कहने की जरूरत नहीं है। पहली बात, वो तेरा और बाबू का कमरा था और दूसरा तेरे कुंवारा बेटा का कमरा था। अच्छा, यो घर सारा मेरा है। तो सारे घर में काढ़ के गई थी, दो एक कमरे तो रह गए थे, जोर पड़ गया। तो माँ, रोला तो यो है, सारा घर थारा है, तो थम बुआरी काढ़ लिया करो। अगर कपड़े की बात है तो अपने बेटे के धो लिया करो, म्हारे तो धो जावां, हर एक दिन धोती कोन दी तो उलाना दे दिया। अच्छी बात कोनी ना माँ ये। सारा तो बड्डी आप है, माँ हो माँ। इतनी बेशरमाई ना खेली। माँ बन के रहा करो। ले, हाँ। मानसी दे दिए कप। हाँ। ले माँ। अच्छा, चाय बना के ना दे तो ठीक था। चीनी इतनी गेर दी, नून बरगी बात कर। माँ, जान के। थम भी क्यों आई पर होया करो? चल जा। ले, ले जाइए माँ। नहीं ना तो मैं ले जाऊंगी, सारा काम माँ करती भी अच्छी ना लगती। ना, ना, तन्ने तो पाड़ कतर दिया, लपना तू सारा तो दिया। भाई, तीन तीन ना का मेरे पे तो मुकाबला कोन्या करया जा। मन्ने तो गोली गाली खानी पड़ेगी, कके तो कुएं में पड़ना पड़ेगा। मेरी तो हत्या कर दी। ना वो छोरे के में बोलते, आ गए एक मार के दो टांगा का हाथ, और इसी बहू और ल्याऊंगा, वा भी नौकरी। ठीक, सही रैली काढ़ी मेरी तो। लाग रही काम का। थारी माँ खातर गाजर छीलूं। माँ खातर क्यों छील? बनाऊंगी थारी माँ खातर। तेरी खातर छील ले, माँ तो कळ्या करण रही बेचारी। मैं तो घणा काम करूँ ना। कर दे कोनी काम तो हमें। कहण लाग रही ना, मैं हलवा खा के के करूंगी? ये माँ ही पर होई रह है, हम काम करां हाँ तो नौकरी करां हाँ। ये माँ नू चाहवे नौकरी चाकरी छोड़ के ना घर ना लागे ना माँ सारे। तो स्याणी काम कर जाया करो ना, जाओ उस टाइम तक। ठीक है, 300 तम एक एक काम करो ना, सारा काम हो जाए घर का। पर तम भी इसलिए हो रही हो, काम करके कोन जाओ ना, बिरखा में कळ्या करवा दो हो। सवेरे उठ के ना, नहा के ना, कच्छा भी थारा पाटड़ी पर पड़्या रहे, तुम के कमत्तर करके जाओ? फिर? वो तो काम कोनी। एक बात बताओ, ऐतवार हो है, ऐतवार वाले दिन सारा घर की सफाई हम करां, कोई रिश्तेदार आ जाए उसका खाना पीना हम करां हाँ, बाई चांस अगर लेट हो रहे हैं ड्यूटी खातर, अगर एक काम पकड़ा दिया तो उसमें रोना पड़ गया। थम ड्यूटी जाओ, थारे भाई ड्यूटी जावे, घरां बचा कौन? माँ अर बाबू बचे, दो जणे की रोटी कौन पुआ? स्याणी, माँ बूढ़ी लुगाई सै, माँ पै काम कोनी हो, या थमने बेरा इस चीज का, ठीक सै ना? अर थम कलेश ना करया करो माँ गेली। काम कोनी हो माँ पे, माँ की जुबान चाले है। बहुआं की जात तार ले, नू कोन देखा, पूरा दिन काम करके ना आ रही, थकी घरां बड़ी है। फिर? कम तै कम थोड़ी बहुत तो नू सोचनी चाहिए। जे हम माँ की बेटी होते ना तो बेरा के कहंदी, गाल में खड़ी होके ना, हाँ, मेरी तो छाती चौड़ी हो रही है, तीन बेटी, तीनों कमावे, मेरे तो घर भर दिया, और हम ही कमावां ना तो आग लाग रही थारी माँ के। भाई, करड़ा काम हो गया। माँ तै कह तो करड़ा काम कोनी होया। तेरे तै कह देता है, रूस के खड़ी हो जाए है। तो थमने देखनी चाहिए ना या बात। के देखनी चाहिए यार? थारी माँ नू कहनी चाहिए, माँ कोई नौकरानी लगाण की भी कह दी श्वेता ने, तो भी थारी माँ पै हाँ कोनी होंदी, बोल्या ना तो नौकरानी लगाऊं, ना काम करूं। फिर म्हारी ना समझ देना। मैं थमने कहूँ सूं, फेर दोबारा कहना रहूँ, थम खुद कर लिया करो काम, ठीक सै? ना करवाया करो मेरी माँ पै काम। मन्ने भी थारे तै हिंदी में समझा दिया बात के काम करां हाँ, एक आध दिन लेट हो जा तो थारी माँ ना रावण खंडा मचा दे उससे भी। कोई बात ना, किमे माँ ने समझा दियो, किमे तै समझा दी, सो उस तै समझ में आ जाएगी थारे। आ उनने भी कह दी दोनों ने। के कहूँ? काम की कहनी पड़ेगी भाई। रोटी पो के लेके जावां हम। दो जणे की रोटी माँ ने भारी होई रहे है, रोणी आई रहे है। मेरे तो समझ में ना आंदी, सामने के ठा राख्या है। भाई बेरा कोनी, हम तो काम पर तो पहले जान तै पहला नरी कलेश हो लिया घर ने, और किमे कोन रहा। आवां तो सुनना पड़े है, जावां तो सुनना पड़े है। थम मन्ने समझाण आए थे, मेरे ते दुख सुख की आ रहे थे, की बुझण आए थे, मेरे तो समझ में ना आया था। अरे माँ किस की मारे थी, माँ तो कही थी, माँ उन्हें समझा दी हूँ जाके ना, माता रुक जा, ना कलेश करे, लोग सुनन लाग रहे हैं बिन काम ने। हाँ, मन्ने तो ते घर आके सुनी, तो तै की और बतावे सै। कहने लाग रही, मन्ने तो 4 साल हो गए, 4 साल तो नुई किलकी मारे थारी माँ। कदे हुआ म्हारे तै प्यार तै बोली ना कि हाँ बेटी, ले आज करवा चौथ सै, थमने एक धोती दुआ दूँ, 20 रुपए की चूड़लियां की डब्बी लेके धर दी। अरे माँ प्यार तै नहीं बोले, थम प्यार तै बोल ले, कोई बात नहीं। बोलण तो लाग रहे, बस तो। का भी सुख कोनी माँ। तो चाले जाओ तो। आजा, आजा। भाभी। नमस्ते, नमस्ते। ओके। हाँ। प्रिया, माँ ने बोला, माँ, ए माँ। ए, के हो रहा है? जल्दी आरती का थाल लिया, हिमांशी, पानी का लोटा ले आइए। के बात होगी? बहू आई है अपने। बहू आ गई माँ, देखी, मैं तो एक और फुल सी दुल्हनी आ गई। कितनी सुथरी माँ। थम भी लेओ ना पैर छू, थम भी। आ जाए। कर दिया ना वो काम। और के माँ, बिना खर्चे बहू आ गई, कितनी अच्छी बात सै। और के? ले, मन दे, मन दे। के करो भाभी नू एकदम? अरे माँ, टेंशन ना लेवे, या भी नौकरी लाग रही है मेरे के लिए, ऑफिस में काम करे है। सुथरा काम हो गया। सही कह बेबे, मैं तन्ने कहूँ कती घी के चसके म्हारे तो। एक या बात कही थी, मखा बेटा तू तो इसी बहू ले आइए जो नौकरी ना लाग रही हो, जो बड्डे छोट्या की सेवा कर ले, जो घर का काम कर ले, और तन्ने भी वाए कर दी ना। नौकरी लागड़ी की घर की सेवा ना करती। बता, के कोना करती? कत्ती कोना करती। सासू धोरै काम करवाया करे, नौकरी लागी ओड़ बहू। सीरियस ना लिए, या आदत हो रही माँ की। ठीक है। माँ तेरी सेवा भी करया करेगी और इस घर का काम भी करेगी, ठीक है? टेंशन ना ले तू। बाबू मर गया तेरा, न्यू सोची थी अपने बालकां ने सुथरी तरियां ब्याहूंगी। माँ, घर में तो नई बहू आई, तन्ने रोना गेर दिया, बता। भीतर तो बुला ले माँ। आरती का थाल और को ले, तू लिया जा। लो, मैं ले आऊं। हाँ। ए, कोई जरूरत नहीं है थाली थोड़ी लेण की। तेरा बाप मर गया था, तीनां ने ब्याह गया था, न्यू सोची थी एक ने मैं ब्याहूंगी अपने हिसाब तै, अपने पसंद की बहू ल्याऊंगी, और तन्ने भी ये काम करे। ठीक सै। तो माँ, इसमें के कमी है? कमी थारे में कोन्या, कमी मेरे में है। देवर, माँ ने तो ना रुपया आली बहू तो सुहांती कोन्या, माँ ने कंगाली में जीण में सुवाद आवे सै। कमाण लाग रहे हैं दगड़ दगड़, देखिए श्वेता कितनी सुथरी है। ये भाभी। ना, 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 बस ठीक है। बहुत सुथरी बहू ल्याया तू तो। अरे माँ, एक बात बताऊं? अरे बात सुन रखे है, तुम मेरी सुनो, कोई तो किसी का स्वागत नहीं होगा, समझ गई? थारा जी करे न्यू कर ल्यो, पर इस घर में रहोगे ना तो मेरे हिसाब तै काम होगा ही। माँ, तेरा ही बता दी है। चल भीतर चल। ना जीजी, माँ की इजाजत के बगैर मैं ना माँ इजाजत कोन दे तो। 10 दिन ते पड़ी रही है उरे, कंकाल बन जाएगा तेरा, माँ कोन कहवै। भाभी, थम कर ल्यो ना बात, सही कहण लाग रही है। बड्डी बुड्ढी माँ है सही घर नै, और उनकी इजाजत बिना भीतर जावांगे, अच्छा थोड़ी लागेगा। या तो चल नई आई है, तू तो माँ नै अच्छी ढाल जाणै है, तन्नै लागै कि माँ इसका स्वागत करण आवैगी? माँ मान जाएगी, अगर जब थम मनाओगे तो प्यार से। देखां देवर बात करके, चल आजा, आजा। मेरी तो आंखें खुल गई बहू नै देख। सदा सुती रह बिनौण, घर में किमे किमे हो ले है। के सोची थी, के बन गई। इस पै बड़ा भरोसा था, इसने भी बेगा जूत मारया है। अक ले माँ, मैं इनके ऊपर तो हाथ फेरूँ हूँ। अर कही इसकै आगे, मखा बेटा, बहू मेरे पसंद की आण दी, पर माँ भी नहीं पूछी। सारे उमा, चाह सबके मन में रह गए। माँ, ए माँ। माए, खुशी का माहौल है और तू क्यूकर शोक मनाण लागी बैठ के? चल बाहर, लिया बहू नै। माँ, वा भीतर कोनी आंदी, वा नू कहै, जितने थम भीतर कोनी ल्याओगे नी, इतना वा कोनी आवै। तब मैं ना ल्याऊं, सड़ जाण दे उसनै। तो माँ, इब तो बहू बण ए गई वा, इब मरोड़ खाए के हुआ है? हामी नै झेलो नू उसने भी झेल लियो। और के, और झेल लियो के, के बेरा वा अच्छी लिकड़ जा म्हारे तै। इसी बहू मिलेंगी किते, तेरा आगा अपनी काट आपे करा। अरे, वो बात समझ में कोनी आती, ना ल्याऊं तो ना ल्याऊं। ना का भी कोई मतलब होता होगा। माँ, तेरी आकड़ कद जावैगी, नू बता दे। तू घणी ना बोल्या करे, ठीक है? छिपकली सी तू ना डटती। ठीक, अच्छी बात कहो तो भी तने भूंडी लागे, और भूंडी कहो तो भूंडी लागे है तने। इब इसमें भी कोई बुराई है? कुछ बहू ने तू भीतर लियावेगी, वा तो बहू बन ली, तेरे कहे तै तो कुछ होवे कोनी। हाँ, ना हो ना, मैं तो ना ल्यांती। इब बोल। ना ल्याती तो मेरे ल्याण तै किमे होता ही नहीं ना, तो मैं ना ल्यांती। ना ल्याती तो नू कर बेदखल कर दे छोटे छोरे ने। तन्ने कर दूं? मन्ने क्यों बेदखल कर देगी? मन्ने तो तू खुद जाके ब्याह के ल्याई थी, मैं कोई भाज के आई थी? सही बात है माँ, और बोलण तै पहले एक बार सोच लिया कर माँ, के बोले है, उम्र हो रही थारी। हाँ, हो रही है मेरी उम्र, पर तन्ने तो उस उम्र की भी लिहाज कोन्या। माँ, चाल, कोनी आंदे वे, मैं तो खूब आड़े काढ़ आई उनके। हाँ, तो चले जाएंगे उल्टे जड़े तै आए हैं, मन्ने ना ल्याणे भीतर। किसी बात करे, तेरे बेटे बहू हैं। बेटा सै मेरा, अर बहू मैं मानती कोन्या। माँ, तेरी अपनी औलाद सै, ईब ना जागी, 2 घंटा पाछे जागी, जाए सरगा। तू इतनी क्यां तै पाणी वो कर रही है? तू किसे ने बोलणे कोन देंदी, माँ, नू थोड़ी होया करे। ना ल्यांती। माँ, वा भी अपना घर छोड़ के आ रही है। हाँ तो के करूँ फेर? बेबे, कोनी माने, तू एक काम कर, जा तू कह आ नू अक माँ तो आती कोना, थारा मन हो तो आ जाओ। ना देख ल्यो। एक बार और कह के आऊँ। जा कह आ, आड़े दिन रात ड्यूटी करा, हाई बिन की भड़क न्यारी, जाए सो जा। हमने के जरूरत आड़े खाण की, मेरी तो नींद और खराब कर दी। एक बार थम बुला ल्यो माँ ने, थारी तो मान ए जागी। कोनी आवे माँ, के बुला लोगे माँ ने? के कहण लाग रही माँ? नाटै है माँ। नाटै है। बाद में मना लेवांगे माँ ने, थम भीतर आ तो जाओ। नू अच्छा थोड़ी ना लागे जीजी, माँ रूस रही है। फिर माँ रूस रही है तो हम तो राजी हाँ, माँ ने मना लेवांगे सारे मिलके। नू कुकर फिर फायदा के है, माँ ने भीतर ले जा। थम रुक्का मार लो एक बार। बेटा बहू ने तो शुरू में माँ भीतर लेके जाया करे। कोनी हमारा तो रात हो जाएगी आड़े बैठे। माँ, आ जा ना माँ। किम्मे फायदा कोनी रुक्के मार के। आणा हुंदा तो माँ जब ए कह जांदी थमने, आ जाओ भीतर। इब न्यारे थाले लेके आओगी। तो आ जा बेबे, भीतर आ जा। ना बड़ली भाभी आई के वा स्वागत कर दे। बड़ी भाभी भी माँ समान हो है, सारे भीतर बड़ बड़ बैठ गए। तमने तो माँ चाहिए है ना, मैं बुला के ल्याऊंगी। ठीक रही। थमने लागे है माँ आ जाएगी, अक अपना लेगी मने। सुनो, के टाइम हो गया? 2.5 घंटे हो गए बैठे बैठे। माँ भी कोनी आई, भाभी और भी कोनी आई उल्टी। एक काम कर, हो रहा है स्वागत। इब तो तन्ने इस घर में अपनी पहचान खुद बनानी पड़ेगी। आजा भीतर चल। मन्ने तो इसा लागे जिंदगी में पहली बार कोई काम। के करे है? के करूँ थी के? आज कित रह गया था इतनी वार लग? थोड़ा काम कराना लग गया था। काम कराना लग गया था। घर में तो ध्यान दिए ना, तने बेरा है, तेरा भाई ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? और? अच्छी बात है यार, या तो। अच्छी बात तो अपने खातर है, तेरी माँ खातर तो कोनी। तेरी माँ तो इसा मुंह बनाए बैठी है, जणु तो कोई मर गया हो घर में। ना, माँ इसी है के? कड़े है माँ? माँ तो बैठी होगी किते, रोती होगी बैठ के। या भी कोई रोण की बात सै? तो या ए बात तो हम कहवां हाँ, हम इतने रीझ लिए अक माँ लियाओ बहू ने भीतर, और इसी बहू आई है, नू बोली अक मैं भीतर नहीं जाऊंगी, इतने माँ नहीं लेकर जाओगी। माँ तो पागल हो रही है, बता, घर में खुशी आई है। तो इस बात का तो हमने बेरा, अच्छी ढाल खुशी आई है, पर माँ के सपने पर तो पाणी फिर गया। माँ तो नू सोचे थी चौथी बहू इसी ल्याऊंगी, कति अनपढ़ हो, कति गवार हो और घर के काम तै अलावा और कुछ ना आता हो। माँ तो बावली हो रही है, पढ़ी लिखी आगी, अच्छी कमाओगी, माँ ने या समझ तो कोनी। कोई ना, तू समझा दिए, ठीक है? माँ में तो समझ कोनी, सारी समझ तो भगवान ने तेरे में घाल रखी। कड़े है वे? माँ तो बैठी होगी किते, मन्ने के बेरा। हम तो 1 घंटे ती माँ के आगे रिक्वेस्ट करके ना फेर आए हैं। अर मैं तो नू कहूँ, तेरे भाई ने जिंदगी में पहली बार कोई काम अच्छा करया है। भाई किसका? मेरा ही भाई है। तेरा भाई, तन्ने तो घणे झंडे गाड़ रखे हैं ना, तेरा भाई सै। रहण दे बस, मैं माँ तै बात करूँ। माँ! कर ले जा, तेरी और कसर रह रही है माँ तै बात करण की। तू और जोड़ ले हाथ पैर, माँ ने करणा तो वो है जो उसका जी करेगा। बूढ़ी बेरा नी के खा के जामी थी की माँ ने। आऊंगी भाभी। हाँ, बस 12 बजे आ रही थी, फोन तो करूँ भाभी मैं 2 मिनट में। राम राम देवर। राम राम भाभी। और तेरी तो दो, तीन, चार, पाँच राम राम। क्यों? क्यों? मन्ने के कर दिया? घणी भोली ना बणा भाभी, तन्ने सारी बातां बेरा है। पहली तो वो तीन बहू नौकरी करया करदी, गाम में थू थू करवा राखी थी, अक बहू नौकरी करे सै। अर यो छोरे ने के करया? यो बहू ने भजा ल्याया। वा कहावत सुणी है देवर, अक बालक अच्छे लिकड़ आवे तो बाप के हैं, और भूंडे लिकड़ आवे तो माँ के हैं। माँ ने तो सदा बुराई मिलती रही है, माँ ने भलाई कोन्या मिल्या करे, चाहे बालक अच्छे हों और चाहे न्याऊ हो। भाभी, इन बातां में किम्मे कोनी धरया, बुराई तो तन्ने खुद करवाई सै, तन्ने बालकां पे ध्यान ए कोनी करया, अक कौण के करे सै, कित्ते हांडो, किम्मे करो। जब मन्ने भी ध्यान ना दिया ना देवर, तो फिर किसे ने ध्यान भी ना दिया। इब न्यू बता दे, माँ तो पैदा करण की बणाई है, इब ये ओड ओड हो रहे हैं सांड, ये अपनी माँ की नहीं राख सकते। मन्ने हजार बार बरज्या, मखा बेटा कोई बात ना, मैं देख दूंगी, सुथरी जगह रिश्ता करवा दूंगी, काम करण आली बहू आ जाएगी। सारा दिन लागी रहूँ हूँ काम के, पर तमने के बेरा, तम तो वो भाई बात सै ना, पड़ोसी हो ना, बस स्वाद लेण के हो। अरे पड़ोसी कोनी, घर के बाळां सां, पड़ोसी हो ना तो आवां कोनी यार, नाक तो म्हारी भी कटे सै, काम तो आडे कराइए। तू अच्छी बात में थोड़ी ना आया है, तू तो मन्ने उलाहणे देण आया है। ना तो न्यू कहवे है, अक छोरे ने यो के करया, मेरा भाई मरया है भाभी, मैं ना मरया हूँ, ठीक है? तो या बात कहण आया सूं, मैं जीऊं था, तो मेरा मुंह बात था फूक सके थे, अक छोरा आडा चाले सै। मेरा फूक दिया, मन्ने तो कदे ना आडा चलता देख्या। फिर यो आडे काम किस तरह कर लिए? मन्ने तो या होली मंगलती ए दिखी है। हाँ। तो पड़ी भी ना दिखी। बात ने मत गेर के। नू कहा करे सै दाबा करे खराबा, बातां ने दाबी गई, दाबी गई, हैं, छोरे के लाड में, और पाछे भंबाड़ा पाट्या सै। देवर, चाहे वा बात सही तो टै टै कर ले, चाहे प्या प्या कर ले, ना तो इन बातां का मन्ने बेरा था। मन्ने तो मेरे बारणे आग आ ली ना, जब न्यू बेरा पट्या है, अक छोरा बहू ले आया। रही बात तीन बहू नौकरी करे हैं, मन्ने भतेरी कोशिश कर ली डाटण की, इब ना ही डटे, तो अपना सिर तरवा ल्यूं के? अरे तू मन्ने तो कह देगी, यो गाम राम रह्या, इसने किस तरह डाट देगी, समाज ने किस तरह डाट देगी? तो डट, वही बात सै, गाम राम कहवेगा तो कहवेगा। गाम राम तो अच्छे ने भी भूंडा बता दिया करे, और भूंडा तो भूंडा होए है। अरे एक बात बता, आपके बालक का किसने कोनी बेरा हुंदा, अक किन लक्षणी चल रहा सै? मन्ने कोनी बेरा था फिर। हाँ, तन्ने ध्यान ने कोनी दिया, तन्ने क्यां ने बेरा था? हाँ। अच्छी कमाई आवे थी, आराम तै खाओ पियो मौज करो। नू टिंगर, एक दिन वो छोरा मिल्या था, वो भी घणा समझाया, वो भी टरड़ में चाल पड़्या। बोले, ताऊ मैं तो इज्जत करूँ फलाना। अरे मैं तेरे भले की कहूँ सूं, किते काम धंधा कर ले, किते नौकरी लाग ले। अरे बहुआं ही नौकरी खाण लाग रे, शर्म आणी चाहिए। तू ताऊ लागे है, तो फिर मैं न्यू क्यूकर बैठी हूँ तेरे धोरे? बहुआं ही कमाई खाण लाग रह्या, अर यो स्वाद तन्ने आ गया, तो हमने क्यों परवाह करेगी अर क्यों संभाल करेगी, कौन के करे सै? ठीक है देवर, मुंह के आगे मैदान पड़्या है, कितना ही बोल ल्यो और कितना ही दंगा ल्यो, ठीक है, बाकी वो तो मैं जाणूं, मेरा राम जाणे। मन्ने बालक के सिखाए हैं, के पढ़ाए हैं और उनकी के कमाई खा हूँ, मेरे परमात्मा ने बेरा अर मन्ने बेरा। वा बात तो दिखण लाग रही सै, शीशा मुंह दिख्या करे, नू दिखण लाग रही सै। अर गाम ने किस तरह रोक देगी? अर इस ढाल की आवे है ना, वो के न्याल कर देंगी। जो तीन आ रही हैं पहले, जिन्हें तो मोड़ बांध बांध के ले आए थे, गाड़ियां में बैठ बैठ के, उनने न्याल कर रखी हूँ। हैं? उनने के कर दिया? भाज के तो कोनी आई, ब्याह तो करके आई सै। मतलब भाजणा बुरा है, सासू ससुरा ने बेशक टूक ना दो। अरे बुरा ए सै, एक बात बता, वो अगले खुद घर क्यां की कोनी हुई, वो थारी के हो जाएगी? तू पहले अपने घर तै न्यू सोच के आवे, अक मन्ने उलाहना किस बात पे देना है। तू तो सब क्यां की गठड़ी बांध के मेरे सिर पर धरण लाग रहा है। सच्ची? जिसमें मेरा कोई कसूर कोन्या। ठीक है। कसूर तेरा सै, तू बड्डी स्याणी घर में। गोली खा के मर जा मैं। ये ले, ये बात करण लगी। एक आल में और सही। तो एक बात बता, कदे तो आई, कदे बात बताई घर की ना, मरोड़ में चाली जाओ सो। अक भाई क्यों? अच्छे रुपये आवैं सैं, तमने के मतलब सै किसे तै, कोई किम्मी को चाहिए, अपणे मन में राजी सो। तू न्यू बता, चाय पीवेगा के? पी ली चा, चा पीण आले काम कर राखे सैं। अच्छा। हाँ। इब चा भी कोन पीवै म्हारे घर की? अरे के चा पीऊं? इब दे लिए ना उलाहने। फेर उलाहने तो मैं के, और भी आवैंगे उलाहने तो। बात कोनी, झोली पसार राखी है, कोई किम्मे घाल जाओ, ये फर्क पड़ना बंद हो रहा है। बालक तेरे ऊपर को हो गया, मतलब सर पर का है। मन मेरे हाथ तै लिकड़ गए। हाँ, लिकड़ गया हाथ तै। जब माँ कोन सोचे अक तू के करण लाग रही सै, के बालकां ने शिक्षा देण लाग रही सै। इन्हें समझा ले, ना तो और खराब मट्टी करवा देंगे तेरी बिना काम। तू समझा लिए, तू भी तो बड्डा है। आ गया, जिसकी घरां इज्जत ना हो दो धेल्यां की, वो आड़ै मन्ने नसीहत दे के जा है। और जब कुट्या करे, जब अपनी बीरबानी के डंड्यां तले, जब थारी हाय हाय किसे ना दिखती, ये मन्ने समझाण आवे है यो। साच तो बोला, छालणी भी के बोला, जो मैं 70 छे। आज तो लेट और हो गया, और पहले ही दिन ज्वाइनिंग नहीं थी, टाइम भी 8 बज गए। नौकरानी बना के छोड़ राखी हूँ, देख ले कितनी भंडरोल खा खा के गेर गई। जो तड़के के भी कासण मांजे हों तो बस अगली आवेंगी, सबके मोया पाओगा। अलबत्ता अपने हाथां बिगाड़ रही हूँ सब क्यां ए ना। ठीक है, हम नहीं सूं इस लायक, अब फोड़ूं ही कासणां ने। अम्मा। बोले। वो जाऊँ थी मैं। फिर? ये बर्तन तो घणे हो रहे हैं, हो तो रही हूँ लेटे, पर कोई बात नहीं, मैं पहले बर्तन मांज दूँ, फिर चली जाऊँ। सुणे, घणी वो दिखाण की जरूरत ना है मेरे, समझ गई? अपना बैग ठा और जड़ै जाणा हो ना, उड़ै चलती बण। तो कोई बात कोनी, माँ। ना, ना, बर्तन थामे। मैं हूँ ना काम करण ने, मैं करूँगी काम। मामा। जा आड़े तै, भाज ले, ठा बैग ने, और आज पाछा ना आ जाइए। बता दी है। ठीक सै मामा, जाऊँ। करण आली करती कोन्या, या मैडम करेगी काम। बेशर्मां के शर्म नहीं कती कि इनकी माया ने ये लखण दिए थे, सासू धोरै जूठे कासण मंजवाइयो। आगे तो कीड़े पड़ेंगे थारे गज गज के, प्लास्टिक के को काढ भी नहीं घाल ले। कड़े तम मेरी आत्मा तो खाओ हो। माए। हाँ। माँ। के है? के करण लाग रही है? अपने कर्मां ने धोण लाग रही हूँ। के बात माँ, बर्तन खत्म हो गए के? धो गए सारे, जो कर्मां ने धोण लागी? वो कर्म है बेटा मेरे, ये इतने कासण धरे हैं, ये झाड़ू पोछा, लत्ते, ये मेरे कर्म हैं। अच्छा। सारे दिन ये धोऊं हूँ। तो वो घाल दे न रोटी, मैं भी लेट हो अरे घाली धरी है, ले जाओ तुम बस, क्यूकर है? तो फिर वो उस पे कोन मंजवाए बर्तन तने, तू एकली दुखी हो रही। किस पे? जो मांजण आली है वो मांज जा है, और उस पे क्यां तै मंजवाऊं मैं? जब उसकी छाया ने भी देख कर राजी कोन्या, तो कासण मंजवाऊंगी के उस पे? हाथ लवाऊंगी के अपने कासणां के? तो क्यां की छो में आ रही माँ जी? छो में कोन्या आ रही। हाँ, तो ठीक सै, तो मांज ले, तन्ने तो मांजणे सैं, वे मांज के जा कोनी, और तू उस पर मंजवाइए ना, बढ़िया काम हो रहा सै। अरे जिनके थारे बरगी औलाद हो जा ना, उनकी माँ न्यू दुखी होया करें। ठीक है, घणी कहण में के धरया है, रोज का यो ही ड्रामा है। अने छोड़ छोड़ भाज जाया करो, पाछा जमादार ला रखी हूँ तुमने, कर लूंगी सहज सहज, रो लूंगी अपने कर्म। के करण लाग रही है? आग बाळूं बेबे, पाणी ताता करूं हूँ। तो आज क्यूकर चूल्हे धोरै बैठी, आज किंघे तै लिकड़्या सूरज? सूरज का के था, सूरज तो न्यू ही लिकड़्या हो। इब घरां एक आधा काम कर ल्यां तो बूढ़ली का मन में तो बस जावां। या बात भी ठीक है। वो सटूल ठा ल्या दे, वो धरया जा, ठा ल्या भाज के ना। सटूल के ठा ल्याऊं? और काम तो सारा नुए पड़्या है। मैं नू कहूँ, हाँ। यो आग बालनी मन्ने भी सिखा दे चूल्हे, मैं भी फिर चूल्हे पर रोटी बनाया करूंगी, माँ राजी तो हो जाएगी। बावली, तू के सोचा है? आँच बालनी सीख जाएगी तो तू माँ की नजर में ऊपर उठ जाएगी के? अपनी इज्जत वाए रहनी है, माँ की नजर में कदे भी ना उठ सकते, समझी? या बात भी ठीक है, उसका तो चाहे कितना ही कर लो, रहने की आदत ये है। फिर भी मैं तो नू सोचू थी, के बेरा ऊकी बुद्धि ठीक के हो जा, राजी हो जा क्यूकरे। जो आदमी जन्मजात तै ढिसली बुद्धि का हो ना, वो कद्दे कोन सुधर सकता, समझी? अर यो पानी ताता उस्से की मारी करूँ, नहा लेगी। जितना ताता पानी तै नहाऊँ, उतना ताता दिमाग होंदा जा उसका। मेरे तो समझ में ना आंदी, कुकर गुजारा होगा अपना। अर सारे हाम छोटे छोरे के गुण गाया करती, इसी ल्याऊंगी, इसी ल्याऊंगी, इब वो भरम भी टूट गया, इब भी ना सुधरती। कह्या करें ना, रस्सी जलगी पर बळ कोनी गया डंडती का। इसका तो वो ही काम है, इब छोटी पै करवा लेगी। मैं तो नू सोचू थी कदे छोटी ढंग की ना आ जा, या तो म्हारे ते भी दो चंदे बाद आगी। हाँ, वा करके खुआओगी, उसके सारे इसे टिक्कड़ मिलेंगे इसने। और मैं तो नू कहूँ, अपने तै थोड़ी बहुत मीठी बोल ले, तीन जणी हाँ, एक एक काम करके जावां। मान ले रोटी सब्जी बुआरी, तो के बचा? कुछ ना बचता, 1 मिनट में काम हो जावे। पर कोनी, बना कर राखण जोगी तो सै ही कोनी, या भी इसी ए है। इसके लखणे तो कह्या करे बाबू चल बस्या, ना तो वो जीजा अर कह्या करे सुसरे तो ढंग के पा जाए, पर दुनिया की सासू तो नू सोचे म्हारे छोरयां के लागी लगाई आवे, अर या म्हारी लागी लुगी नौकरी पर लात मारना चाहवे, बेरा ना किसी है। या इसी है, या खुद अनपढ़ सै ना, खुद दो चार खक्के पढ़ लेती तो ज्ञान हो जांदा इसने, अक नौकरी का के फायदा हुआ है। पर ना, इन्हें तो टिक्कड़ था, पगाबे दो, वे बहुत अच्छी लागे है। बस। नू ना बेरा, 2-2 हजार में तो नौकरानी भी घणी आवे है। नौकरानी भी ना राखे, नू कह नौकरानी ते भी ना करण दूं, या तो हमने नौकरानी बनाना चाहवे है बस। वो आपां ने बनना कोनी। हाँ, मैं तो कद्दे भी ना बनूं। बता, म्हारे माँ बाप ने इतनी पढ़ाई लिखाई नू है, अक अगले घरां जाके नौकरानी बन जियो। इसने फोकट की नौकरानी चाहिए है, कोई जरूरत कोना, पड़न दे ना। के करेगी आँच बालनी सीख के ना? मैं रही, कोई मेरे पर बलवा लियो बस। ठीक सै, कर ले तू गरम पानी। और? मैं जाकर रोटी बना लूं, गैस पे बना लूं, चूल्हे आगे और काली हो जाऊं मैं तो। हाँ, गैस पे बना ले, के जरूरत सै, महीना मांडे खुआओगी तू पो के चूल्हा के। माँ, ले, तेल पकड़ियो। माँ, मेरे सिर में मालिश कर दे, बैंक में तो निरे काम हो जाए, सिर में दर्द हो गया। कर दे माँ। ये जूड़े जाड़े तो खोल लिए अपने। माँ, नूए ऊपर तक कर दे। फिर सांसी न गलवावे, तो उल्टी सिर धो ले। ए माँ। हिमांशी, थोड़ी बहुत शर्म लाज को ना रह रही, हैं? माँ पे मालिश करवाण लाग रही है, तड़के का धंधा फूकण लाग रही है, इतनी तो थम डोबरे छोड़ के गई और ऊपर ती मालिश करवाण बैठ गई। बेबे, तू घणी ना बोले, तेरे पे ना करवानी, माँ पे करवानी। तो माँ पर तो करवाण लाग रही है, कम से कम इसकी उम्र की लिहाज कर ले। क्यों, उम्र की लिहाज क्यों कोनी करते? कोनी करते, यो के मतलब होया? ये संस्कार दिए के थमने? संस्कारां की तो बात करे ना, तेरे की ढाल भाज के कोनी आ रहे, ब्याह के आ रहे। हाँ, ठीक है। बेबे, भाज के मैं भी ना आ रही, मैं भी ब्याह ही करके आ रही हूँ इस घर में। बस देखण देखण का नजरिया थोड़ा अलग है थारा। देखण का नजरिया मेरा गलत कोनी, तेरा गलत सै, ठीक? कौन माँ अपनी बेटी का मालिश ना करती? तो तू बेटी कोना, तू बहू है, बहू सासू की सेवा ए बेटे। बहू भी बेटी ए होवे है। मैं करूँ ना मालिश, तेरा जोर आवे है, इसका सर, मेरे हाथ, कटोरी में तेल। नू अच्छा थोड़ी ना लगे, हम सारा दिन काम लगे रहो। यो ही अच्छा लागे है। क्या अच्छा बुरा है? पहले अपने आप पे में झांक के देख, सौदा के है, पाछे औरां पर नाम धरिए। जा, चल जा आड़े तै। बर्तन मांज ले जाके वे इब। या सिखावेगी, या शिक्षा देगी। सिर पर चढ़ा राखी माँ। हाँ, तम भी चढ़ा राखी हो मन्ने तो। के कहना? माँ, थोड़ी तेज तेज कर दे ना। फिर न्यू कहेगी मेरे लटूर पाट गए। गाड़ी ने ले जा सै, न्यू कोनी सै, धुआ ल्यावां, कपड़ा कुपड़ा मार लिया, जिसी थी उसी चला ली। इसा ए काम हो जा, तो काम ना सही हो जा फिर। और की बेरा न्यू कोन देखे, साधन ने ढंग तै राख लिया थोड़ा घणा। कितनी सफाई कर दो, इसने राखनी तो नुए है। अरे वो ले जा सै ना, अरे वो मनदीप ले जा सै, और उसका तो इसा करड़ा काम सै, ना कदे उन्ने धुआई और ना कदे कपड़ा मारया। इस गाड़ी की या त्याक राखी सै, और मैं न्यू सोचूं बड़ा भाई सै, क्या न गुस्तकी में कही। इस घर में सारे बराबर हो रहे हैं, किसे तै कहने की जरूरत कोना। और एक बात बता दो, इस घर में चाल के रहा है, नू बता दो, बहू माँ है के हम हाँ? कोई काम का हाथ कोन लगा के जावै, सारा घर का धंधा फूकण लाग रही है। अर वा एक और महाराणी, वा नू कहवै थी, "सर मां मालिश कर द्यो।" अच्छी बात है? इब या बात किसने कही है अक मालिश कर दे? ये मानसी जीजी ने कही है। अर मन्ने कही ना, उस तो दो चार मेरे तो और सुनाण लागी। अर माँ भी मेरे पे छो मां आवै थी, उसने कहण की बजाय। मन्ने तो भलाई की कही थी कि अच्छी बात थोड़ी ना है, माँ घर का काम भी करै और थारी भी सेवा करै। एक बात बता, सुन, मन्ने तेरे तै के कही है, जो तेरा कर्म है ना, तू करी जा, उनकी चिंता ना करे। उनका तो काम ही मैं रोज देखण लाग रहा था। अरे माँ के पाँ मैं दाब के सोया करदा, वे महाराणी सोया करदी। पर तेरा के काम है, माँ के पाँ भी दाब चाहे नाटो, अर सारा काम कर। माँ का पैर दाबूं? घर का काम तो करण ना देती, काम करूँ जब नू कहै अपना काम कर ले बस, मेरे धोरै ना आवै। जरूरी है कि माँ जो काम करे उसे काम ना करे तू? बखत तै उठ ले, झाड़ू पोछा कर दे, यो काम हो जा ना तो भी घणा दिख्या करे। अर पाछा अपना ड्यूटी पे तैयार हो, जो थोड़ा मोड़ा काम हो वो कर जा। थोड़ा मोड़ा के, मैं तो सारा ही कर जाऊं, पर नू थोड़ी चाल्या करे, आंख्यां देखी माखी मेरे पर तो ना खाई जाती, मेरे पर नू माँ की हालत कोन देखी जांदी। तो तेरे पर माँ की या हालत ना देखी जा ना, तो सीधी सीधी बात या है, तू अपनी माँ की सेवा कर, ठीक, अपना काम कर। माँ कदे तो राजी होगी, आज ना करण दे, काल ना करण दे, परसों तो राजी हो जाएगी, परसों तो काम की कह देगी, तो टेंशन ना ले तू। तन्ने जो करना है ना, वो कर, उनने छोड़ दे, मेरी भाभी यार के करण लाग रही है, के नहीं। मैं तो अपना काम करूँ ही हूँ, फिर भी माँ ने नू देखना चाहिए कि तेरी तो मेरी लेवै थी, उल्टी मन्ने डांटण लागी खामखा। कोई बात कोनी, माँ ने है ना, तै भाजोड़ी दिखे सै, संस्कार कोनी दिखदे। ये बात तो कह दी छोटली ने, अब तू तो भाज के आ रही है। नू बेरा कोनी, संस्कार होया करे। नू चाहे जो ब्याह के ल्या रहे सैं सुथरी ढाल, वे कर रही हैं न्याल। उन्हें बस अपना काम दिखे सै। घर में चार चार बहू हैं, चार जणी चार काम बटें एक साथ में। अरे काम तो एक एक का सै, पर दो जणी भी कर ले, चारू कर ले, तो बातें न्यारी हैं, पर माँ का सिर भांडा फोड़ रखा है। माँ तै बात कर लो ना। माँ तै बात, माँ तो सींग ठाए हांडै सै, सीधे को होएगी। नू थोड़ी चाल्या करे फिर। मन्ने माँ तै बात करी थी, माँ उसने काम कर लेण दिया कर। मन्ने कोनी जरूरत फलाणा ढिमकाणा, तू बस किसे तै बोलणा ना बतलाणा, अपना काम दिखे वो कर ले, ठीक सै? बेरा नी कोई सा दिन आवैगा वो, जिस दिन माँ मेरे तै राजी बोलेगी। और वो कपड़ा कड़ै धर दिया मन्ने? गाड्डे में धर दिया होगा। ठीक सै, तू कर ले काम, कर। आ जाओ। ए बेटा, एक काम और कर दिए। हाँ। न्यू करिए, एक 5 किलो बूंदी ले आइए सांझ ने। हाँ। वो ताती उतर रहे हैं अड्डे पे। हाँ, हाँ। थोड़ा प्रसाद और बांट जाएंगे। मेरा बेटा लाग गया। और? हैं? भाई, मेरे खातर तो खुशी की बात सै, न्यू कह्या करें, अक घर में बेटे लाग जा ना, तो न्यारी रौनक हो है। अच्छा, तू न्यू बता। हाँ। वो नफे का छोरा लाग गया कि ना लाग गया? हाँ, कड़ै लाग गया था माँ वो। नहीं लाग गया? मैं लाग गया हूँ। वो ताने नहीं मारा था ताऊ? मिला था मन्ने, हाँ। तेरे से जिक्र भी कर गया होगा वो। हाँ, अरे आया था वो। कोनी लागा तू। और देख ले, उड़ै मेरे आगे इसी बड़ी बड़ी बात करे। चल छोड़ दे ना, इसे खुशी के मौके पे क्यां का नाम ले है। न्यू कहूँ थी। हाँ। उसने बहू ने कह दे। हाँ। एक वो आज के बना लिए बढ़िया। हाँ, अरे माँ, उनका ने जो मेरे तै कह था, बर्फी खुआ के आऊंगा उनके घरां जाके। अरे खुआ आइए बेटा, मैं तन्ने कहूँ, भगवान इसे दिन सबका करो और सबके नौकरी लागो। हमने के है, न्यू कह्या करे, सब अपने बल का लट्ठा बण खड़्या हो। ओए, सोई आगी पायां पे। चल्या कोना। तू भी ध्यान रख्या कर माँ अपना ही। अरे ध्यान सै। जीजी। हाँ। वो न्यू कहूँ थी। हाँ, बोल। एक आधा घर का काम में भी हाथ बटवा दिया करो। सारी हाण माँ लागी रहवै बेचारी, और घर में जिसकी चार चार बहू हैं, न्यू अच्छा थोड़ी ना लागे है। फिर तू कर ले यार काम, तू के मोल ले राखी है? फिर जीजी मैं के नाटूं काम करण नै, मेरे पर तो माँ करवांदी कोना, ज्यां ती थारे ती कहूँ हूँ मैं, अगर आगे पीछे ना हो माँ, तो मैं कर दिया करूँगी काम। या ही तो बात है, माँ के साबत दिन तेरा पुंजड़ का बंधी रहे, अक न्यू देखे जा तू के करे अर के ना करदी। बखत तै उठ के करया कर, पाछे अपना ड्यूटी चल जाया कर। माँ न्यू सोचे कि हमने करया है, अर आ पाछे कर दिया कर। सारी हाण तेरे धोरे कोना रहंदी वा। काम करूँ तो सूं ही जीजी, फिर ने एक बात बता, थारा किम्मे फर्ज कोना? सासू आखिरकार पाप चढ़ण लाग रहा है, उस पर काम करवाओ। देख सुनीता, हम पाप के भागी बन रहे हैं, ठीक सै, हम तैयार हैं बनन ने भी। और हाँ, हमारा पाप का घड़ा जिद फूटेगा ना, हम आप भोग लेंगे अपने कष्ट, तन्ने भड़क लेने की जरूरत कोनी। तू अपना घर का काम करया कर और ड्यूटी जाया कर। कोई बात कोनी जीजी, वो तो थारे मन की करोगी, पर मेरा तो फर्ज था बताना। कौन सा फर्ज पूरा कल नू देख, अपने भी भाभी आऊंगी घर में। मैं तन्ने देख के इतनी खुश होई थी कि दुराणी आ गई, ठीक सै। इब तू इस बात का गलत फायदा ना उठावे, तेरा जो जी म्ह आई अर तू मुंह करके ना बोल के चली जागी। मैं तो किमे ना कहती, मैं तो बस हिसाब की बात कहूँ जीजी। तू हिसाब की तो कहे, मन्ने भी अर हिमांशी ने भी, श्वेता, तू सबने नू कहती हांडे, काम कर ल्यो, काम कर ल्यो, क्यों गोहा लगाण का ठेका तन्ने ले लिया के? बस तम काम ना करया करो चाहे बेशक, बस एक बात तो मान सको नी, माँ पे मत ना करवाया करो। इब थारे पैर भी माँ दबावे, चा भी थारे तै माँ देवे, थारे सर में भी मालिश माँ ए करे, अरे हद होया करे कोई तो। म्हारी कोई हद ना होती। अर कह दी ना, तन्ने घणी मेर आवै तो तू कर ले। अगर तू इतनी प्यारी बणे तो माँ की प्यारी बण। हमने देख, किसी की प्यारी ना बनती। हमने देख, माँ बेशक काम करे है तो भी कम तै कम हाथ पे तो रखे हर एक। तन्ने देख, तू काम भी करणा चाहवे है अर तेरी कोई कदर भी कोनी माँ की नजरां में। आपां देख पहले, वो तो जीजी हमने पाछे देखी। बनता है, जो कोई काम करे, जो अच्छा है, उसकी कदर थोड़ी ना होया करे। बस तो, इब जो है वो तो है ही। हाँ, ये बड़ी मन्ने लेक्चर देना। अपना काम तै काम राख्या कर ले। न्हाण घर में बाकी लत्ते पड़े हैं, सुखा दिए जाके। प्लाट में जा रही माँ, कोन देखे तन्ने। ए मानसी। क्या हो गया? एक गोली दे दे, मेरे करड़ा सिर में दर्द हो रहा, पाट गया। माँ, मैं लेट होने लाग रही हूँ, थारे बेटे धोरे फोन कर दे, कोई सा आ जाएगा, ठीक है? ए, दे दो, मेरा आज कती कोना उठा जाता। हाँ, चक्कर आवे मन्ने। आजा जल्दी, आज स्कूल में ना फेयरवेल पार्टी है। म्हारे भी उन बालकां का ना बैच पूरा हो गया, उनकी आज पार्टी है, आजा। ए अर्जुन, ए बेबे, मेरी घणी तबीयत खराब हो रही है। माँ की तो आदत खराब हो ली, जाती हाण जरूर टोकेगी, ऊंचे के कुछ काम याद आओ या ना हो। देख माँ, बात इसी, हमने बेरा तू नू चाहवे कि हम घर का काम कर द्यां, पर इसका मतलब यो तो कोनी माँ तू नू आसण पाटी लेके पड़ जाएगी। और घर का काम तो माँ का कर देंगे, पर आज जाना जरूरी है। ये तो एक गोली, ये तो मांगू, मन्ने चक्कर आवे। सूरज सर पै आ रहा है, तू आसण पाटी लेके पड़ गई। खड़ी होकर काम धंधे कर ले। देख पड़ोसियां के बालक भी रोण लागे, तू नहीं उठी माँ। और गोली देण नै आड़े घर में कोई मेडिकल स्टोर खोल रख्या हमने जो काढ के दे देंगे? गोली लेण ती भी बाहर जाणा पड़ेगा, इतना टाइम किस धोरे है? चार चार बेटे घर की कद्दे कोन सै, म्हारा खून पीण नै हो रहे नलकी लगा के नै। दुश्मनी तो बहुआं तै हो री, चल नै मरण दे। माँ, क्या हो रहा? माँ, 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 खड़े हो, चलो मैं ले चलूंगी डॉक्टर। मन्ने न्यू कह दी, मन्ने छेड़्या ना कर, मन्ने कोना चाहिए तेरी दवाई। क्यों, क्या हो गया? कोना चाहिए तेरे डॉक्टर। माँ, तू मेरे गैल इसा क्यों करण लाग रही है? के दुश्मनी है तन्ने मेरे तै? अर वे तेरी इज्जत ना करती, उन्हें तो कति छाती के लगा के रखा है। अर मैं तेरा काम भी करना चाहूँ, तेरी सेवा करनी चाहूँ, तो तू मन्ने दुत्कारण लाग रही है। कोन्या कराणी सेवा मन्ने तेरे तै, क्यों मेरा आगे पाछा हांडे है? अरे मन्ने तो उसे दिन नफरत होगी थी तेरे तै, तन्ने मेरे छोरे गेल न्यू। माँ, मेरा तो माँ कोना। मैं न्यू सोचूं थी अक मन्ने माँ मिलगी, पर माँ तो बहुत दूर की बात है, मन्ने सासू ही ना मिली ढंग तै। अरे माँ। बता मेरी गलती के है, के कसूर कर दिया माँ मन्ने? कसूर तेरा यो है कि तू काम करे सै आगे आगे, जब उनकी ढाल काम नहीं करती हो, माँ तो सारा काम उठा जा, तो सही है, तू भी सही है और वे भी सही है, ना तो तू गलत है क्योंकि काम करे तू। अरे माँ, तै तो न्यू कहवै थी, अर छोड़ उन बातां नै, पहले खड़ी हो, इसा के जी लिकड़ रहा है तेरा जमाए, बैठी हो। अरे मेरे तै बात बता एक, किसी बहू चाहवै थी तू, किसी बहू लेणा चाहवै थी, मेरे बता तो दे एक बार। अरे मेरे मन की के करी तन्ने, अरे मैं तो काम करण वाली बहू ल्याऊंगा, मेरी सेवा करे। और या के माणस काटै सै, या भी तेरा काम करण लाग रही आगे आगे, हैं? या भी तेरी सेवा करण लाग रही, पर तन्ने भाई कोनी या सेवा, तू करवाणा कोनी चाहंदी। उन भाभी हर की ढाल तेरे जांदी आंदी के ठोकर मारे ना, जिब सही था। अरे मैं न्यू लिकड़ गई न्यू देख के ना, अर मन्ने जब दवाई दिवाण की कही तो मेरे ही धक्के मारण लाग रही है। उनके ढाल वे तो अड़ तै गई थी, तू माँ के छाती के ऊपर जा ना, जिब अच्छी लागे तू। ओहो, मेरी बहू मेरी छाती पै टेक के गई है, मेरी पूछ के कोनी गई, बहुत अच्छी बहू है मेरी, है ना? ए माँ, किमे तो शरमा ले, किमे तो खोल ले ना आँख्यां नै। माँ, एक बात और बता दे, तन्ने इसकी एक छोटी सी कमी दिखगी कि या मेरे गेली तेरी मर्जी के बिना ब्याह करके आ रही है। अरे अच्छाई तो देख इसमें कितनी है, तेरा आगा आगा काम करदी हांडै, तेरी सेवा करण तई गैल गैल माँ, माँ, माँ राखै। अर तै ना इन्हें बेटी कहवै, ना और किमे, तै तो मारै है ठोकर। ठीक है भाई, मेरे में कमी है। एक छोटी सी जिद लेके बैठ गई मैं कि मेरी मर्जी की बहू ना आई। इन्हें बतेरा अच्छा अच्छा काम करण की कोशिश की, पर मन्नै कदे देखण की कोशिश तो ना करी। उनके पाछै हांडी गई, जिन्नै हमेशा मेरा मान मार्या। मन्नै भी तो दुनिया तै जवाब देणे पड़े हैं। के करती, मैं भी अपनी जगह गलत ना थी। हाँ, गलती या है, मैं इसनै अपना ना पाई। आज बीमार हूँ, सारी धोरै गोली भी मांग ली, पाणी भी मांग लिया। अर मन्नै आगा आगा काम करया, आज वो पाणी प्याण जोगी। माँ, वो कह्या करै ना कि बेटा बेटी बाप का सै, तो ये बात बिगड़ी ना है। ये भी मान ले बहू तो इसनै, अर बहू नहीं, बेटी मान, जै या तन्नै माँ मानै सै तो। हर कोई है ना, मजबूरी में ब्याह करै है भाज के, नू कोनी शौक में करै सै। इसके माँ बाप कोनी, ताऊ चाचे इसे बेवड़ा के ब्याह थे, एक ढाल तै बेचे थे इसनै। अर या बढ़िया नौकरी लाग रही, इस मारी मन्नै यो कदम ठाया था। अर तै माँ, तन्नै कदे सुणी कोनी बैठ के कि बेटा के बात सै के नहीं। माँ नै दवाई दिवा ल्याओ एक बार। माँ, और बातां तो छोड़। मैं आड़ै बुलाऊं डॉक्टर, माँ की इतनी आसंग कोनी, वो आ जाएगा। माँ, लेट जा। तू इतना है ना, माँ को वो सर पर गरम पट्टी वे धर दे। मैं ईब ल्याऊं डॉक्टर नै बुला के। सुनीता। बस इब चुप हो जाओ। सच्ची माफ कर दे मन्नै। कोई बात ना माँ। मैं तन्नै समझ ना पाई, मन्नै बेरा था तू बहुत काम की बहू है, फिर भी मेरा घमंड ले बैठा मन्नै। माँ, इसी बावली बावली बात करण ना करे हो। आज तो हाथ जोड़ दिया, आइंदा हाथ मत जोड़ दियो। या तो आशीर्वाद देण थी ना, आशीर्वाद दे दो फिर मन्नै। खड़े रह जी, बात तो करनी चिंता। थक गए वे आज तो, है ना? और आ जी। गेट बंद, बंद। ताला? ये ताला किसने लगा दिया? माँ कित गई? भीतर जाओ। किसे मजाक करो, ताला लगा के क्यों बैठे हो? जाओ भीतर, के बात होगी? ताला ना खुल्या? भाई तो पूछना, ताला क्यों लगा रखा है? ताला मन्नै ना लगवाया। तो? ठीक सै, माँ, संदीप, सुनीता घर बेच के नै चले गए आड़ै तै। घर बेच के? थारे कारण, तीनों कारण है। क्यों? क्यों? थमनै मतलब ही कोन्या था, थमनै खाली नौकरी तै मतलब था, तै समझाई थी पहला मन्नै, पर तेरे समझ में क्या ना आवै थी? न्यू क्यूकर घर बेच जांगे? और उनका कोई एकले का हिस्सा थोड़ी है। माँ का नाम था, माँ बेच के गई सै, ठीक सै? अरे माँ गई सै उनकै गैली, वो जाणा कोन्या चाहते दोनों जणे, पर माँ लेके गई उननै, थारे कारण खाली। ठीक है? न्यू थोड़ी ना होया करै। क्यों? क्यों ना होया करै? इनकै शर्म तो सै कोनी, के समझाओ इननै? भाई शर्म, शर्म तेरा के कर लिया रे? तन्नै समझाई रे? समझा समझा हार लिया मैं, ठीक है। हाँ, समझा समझा हार लिया। इब देख लियो, के करो तुम तीनों, चारों जणे। हाँ, चारों के पांचों हो जावांगे, मैं थारे गैली सूं रे। हाँ? हम कित जावांगे? आप ही कित जावांगे? या देखो, हाँ? बे तू तो करता रह बटे उधर फोन, तन्नै ले जा, तन्नै क्या हम भी ले चालांगे फिर, हम भी कड़ै रुकांगे। मैं भी थारे गैली चालूंगा, मन्नै भी ले चालियो, ठिकाणा पा जा तो बता दियो, इतना बैठा हूँ कुर्सी पे उरे घाल के नै। किसी का बात करो, आदमी हो तुम, थमनै किते ठिकाणा तो के करूँ तो? थम सेवा कर ले म्हारे, तो आराम से घर मिला ना तुमने हो। या छोटी तो अपणे तै भी घणी तेज लिकड़ी। तेज कोनी थी वा, वा समझदार थी। उन्नै सेवा पाणी करी माँ की हमेशा, पर तुमने क्या करा है? माँ तै कह के चले गए, माँ कर लिए काम, हम जावां हां। यो सै के काम है? तो बोल दी क्यों नहीं बे? तो फिर माँ ने कौन सा अच्छा करा, घरे बेच के चली गई? सही करे माँ ने, माँ ने सही करे यो काम है। माँ की जान में उन्होंने, तो मैं तन्नै धक्के मार के खुद तो काढूं और भरतवा ने। तो ठीक सै, तो मांग ले यार माफी, फिर माँ ने घर तो नहीं बेचना था ना। बेबे, गलती अपणी है, आपां तीनों सबेरे उठ के चली जाया करते अर माँ काम करया करती। अगर तीनों भी थोड़ा थोड़ा करते ना, सारा हो जांदा। जीजी, इब आड़ै खड़े रह के आपस में बात करे तो कोई फायदा कोनी। माँ तै गलती मांग लेंगे, अर दुख घर का कोनी, माँ का है। मन्नै तो इब अपनी गलती का एहसास होया। हमने माँ गेल अच्छा कोन करया। सही कह बेबे, माँ ने मना के ल्यावांगे। चोखा, ठीक सै। थारे समझ में तो आगी। चालो, माँ के पाँव पकड़ लियो, अर माफी मांग लियो। है गैली मैं मांगूंगा माफी, अर तू भी चाल आगे ने। गए कित हैं? आ जाओ। आ जाओ, मन्ने बेरा सै, गए कड़े हो।